मुख्यमंत्री विष्णुदेव साय ले आज छत्तीसगढ़ रामनामी महासभा के पदाधिकारी मन करिन हावे भेंट मुलाकात अउ अपन सम्मेलन म शामिल होए के नेवता अउ अनुरोध घलो करे हावे मुख्यमंत्री ले। रामनामी मन के कार्यक्रम म शामिल होए के भरोसा दीन हावे मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ले आज राज्य अतिथि गृह पहुना म अखिल भारतीय रामनामी महासभा के प्रतिनिधि मंडल मन सौजन्य मुलाकात करिन। ए बेरा म मुख्यमंत्री ला प्रतिनिधि मंडल के सदस्य मन अवइया 21 से 23 जनवरी तक मालखरौदा तहसील के कुर्दी गांव म होने वाला अखिल भारतीय रामनामी महासभा के वार्षिक सम्मेलन म शामिल होए के नेवता घलो दीन। ए मौका म बड़े भजन मेला के आयोजन करे जाही। मुख्यमंत्री ह प्रतिनिधि मंडल के आमंत्रण ला स्वीकार करके किहिन कि वो ह कार्यक्रम में अवश्य शामिल होही। ए मौका म अखिल भारतीय रामनामी महासभा के अध्यक्ष पंडित राम प्यारे रामनामी, आचार्य मेहत्तर राम रामनामी अउ गंगाराम टंडन समेत दूसर पदाधिकारी मन मौजूद रहिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।